देवराजसेव्यमानपावनाङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगपुरादिनाथकालभैरवं भजे भागं तधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णकेशभाषशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नभाधुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यभद्विदेयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युधर्मनाशनं करालदंशभूषणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिनायकं कपालमालिकाधरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासिलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं काशिकापुरे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं मुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहनैर्यभटोपदापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं ध्रुवं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं ध्रुवं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं ध्रुवं जय भगवान भगवान की जय भगवान भैरव भगवान की ओम शंकर भगवान की अर्णव पार्वतीपतये हर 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 महादेव हर शंभो शंकर तधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णकेशभाषशोभिताङ्गमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नभाधुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यभद्विदेयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युधर्मनाशनं करालदंशभूषणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिनायकं कपालमालिकाधरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासिलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं काशिकापुरे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं मुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहनैर्यभटोपदापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं ध्रुवं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं ध्रुवं ते प्रयान्ति कालभैरवाग्निसन्निधिं ध्रुवं जय भगवान की जय भगवान भैरव भगवान की ओम शंकर भगवान की अर्णव पार्वतीपतये हर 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 महादेव हर शंभो शंकर कंबरं नीलकण्ठविंसिराढदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलकण्ठपाशधन्नपादिमाधिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं
आशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारु विग्रहं भक्त దుర్గమ్మ కూడా ఉందంటే పవర్ అంటే ఫోన్ చేయాలంటున్నారు. అన్ని దీపాలు కవర్ చేయాలి. ఎక్కడ కాలభైరవ గుమ్మడికాయ గుమ్మడికాయ తొందరగా మొత్తం జరగరా ఇవాళ ముందు ఇవాళ ఒకసారి భక్తులకు మనవి గుడి ఎదురుగా కూర్చున్న భక్తులందరికీ మనవి అమ్మ. ఇక్కడ 5 నిమిషాలు మేము పల్లకి సేవ మొదలు పెట్టబోతున్నాము. మీరు ఎంత తొందరగా ముగి ఇప్పుడు ఇంతకుముందు తీసిన కానే లేదు ఇంటున్నప్పుడు తీసిన నువ్వు లేకపోతే నేను తెచ్చేసాను. ఇద్దరు కలిపి చేసేస్తాను అవధానం మొత్తం.